मैं लुथर कुजूर, सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट कुंवर मुंडा से आत हूँ। तो आज के पाठ में जाए के पहले हमरे चलो छोटा सा प्रार्थना करब। परम पवित्र सर्वासी दीनदयालु प्रेमी पिता, धन्यवादी है कि प्रभु तू हम सबों को अति प्रेम करिसला और दिन प्रतिदिन तोरा गोए में चले के लेकिन शक्ति और समझ दिला। प्रभु आज भी हम रह के भले चंगे रह के सकल के धन्यवाद दिला। प्रभु इस सारे आशीष और अगुवाई तोर बेटा यीशु मसीह के अगुवाई से हो सकल लेकिन भी धन्यवाद दिला। प्रभु आज इस सबात के दिन में हमारे बहुत सारे चीजें के देखा जो आज त्रिमास के नया पाठ हमारे व्यवस्था विवरण के रूप प्रस्तावना या सूचना के बारे में देखे जात ही। मेरे प्रभु तोर उपस्थिति अगुवाई चाहिए। जितने भाई बहन देखबाएं सुनबाएं उमन के संगे भी राह पवित्र आत्मा के अंदर भरपूरी दे कि प्रभु तोर गुण बात तोर इच्छा और योजना को हमरे अच्छी तरह से समझ सकब और उनके से जीवन व्यतीत करके दूसरे मन के भी बता सकिला। प्रभु तुम्हें महान किस हमारे दीन और अजग प्रार्थना तेरे पुत्र यीशु मसीह के पवित्र नाम से मंगला सुन और ग्रहण कर, आमीन। तो मैं बहुत खुश हूं, हमार पिता परमेश्वर के धन्यवाद देवन कि उकर असीम दया कृपा और अनुग्रह से हमरे के इ त्रिमास के पहला सबात में ले पहुंचा है। इकर पहले हमरे बीते सबात में त्रिमास में देख रही कि यीशु में विश्राम, तो यीशु ही हमार विश्राम ही के यीशु में ही हमरे विश्राम पा सकेला अगर हमरे यीशु के पास अपने जीवन समर्थ और जे कोनो आए ओके स्वयं देवाब और उकर ऊपर विश्वास और भरोसा करब। तो इस त्रिमास में हमरे ये व्यवस्था विवरण के बारे में देखा और व्यवस्था विवरण में एखन के सच के विषय में पढ़ा। बाइबल में लिखल 5 पहला किताब के मूसा नबी लिख हैं, जैसन उत्पत्ति, निर्गमन, व्यवस्था, गिनती और व्यवस्था विवरण। व्यवस्था विवरण के अर्थ दूसरा नियम है के व्यवस्था विवरण मूसा लिखित आखिरी किताब है के जे के प्रेम के किताब भी कहल जाएला। ये किताब बहुत सारे संदर्भ या उदाहरण से भरल है। हमार पुरखा मन के इतिहास अवस्था और परिस्थिति के नी समझाव होले ये किताब के समझे के बहुत कठिन है। उस समय में पुरखा मन लगिन जैसन व्यवहारिक और मार्गदर्शक रहे, आज भी हमार लगिन एखन सच में भरपूर शिक्षा है। तो चलो आगे जब हमरे आज के याद बचन में पहला जो ना 4:8 का ऐसा कहेला, जे प्रेम नी करायना वो परमेश्वर के नी जानेला, कहे कि परमेश्वर प्रेम है। उकर से बाइबल के पाठ सेकर से बाइबल के पाठ कहेला, अगर प्रेम पावे चाहल तो प्रेम करा। प्रेम परमेश्वर के मूल सिद्धांत है के सृष्टि में ईश्वर अपन प्रेम के केकर संगे बटता है, सेकर से वो मनवा के अपन स्वरूप में बनालक। परमेश्वर प्रेम है के इके हमरे पूरे तौर से समझे समर्थ नहीं होइला। ईश्वर के सरकार कैसे पूरा सृष्टि के शासन करें उकर अद्भुत प्रेम के दिखाला। परमेश्वर बाप हमरे के प्रेम करेना और हमरे के हूँ उके प्रेम करे आहे। चलो देखा व्यवस्था विवरण 6:5 और मरकुस के किताब 12:30 में वचन का कहेला, और तोय प्रभु अपन परमेश्वर के अपन समूचा मान समूचा जीव और समूचा बुद्धि और समूचा शक्ति से प्रेम कर। प्रेम करे के लगिन ईश्वर स्वाधीन दे हैं। वो प्रेम के जबरदस्ती नहीं करे ना। सेकर से परमेश्वर प्रेम करे के समर्थ संगे स्वर्ग और पृथ्वी में बुद्धिमान प्राणी बनाए बनालक, तो खतरा हमेशा रहे के उमन उके प्रेम नहीं कर पाए। और कुछ आदमी मन बकाए में नीहू कर लाए। से ले आज शैतान और परमेश्वर के बीच में महान विवाद के शुरू हुई है। नीचे दियल पदस्थल स्वाधीन और प्रेम से जुड़ल जोखिम के समझे में मदद करेला। जैसे हमरे यशायाह 14:12 से 14, यहेजकेल 28:12 से 17 और प्रकाशित वाक्य 12 के 17 में देखिला। यहेजकेल 28 के 15 देखा, स्वर्गदूत लूसीफर के ईश्वर एक सिद्ध प्राणी के रूप में बनाए रहे, मगर उकर में अधर्म पावल गेलक। उके अधर्म संगे बनाल नी जाए रहे, लेकिन प्रेम करे के क्षमता में बनल जाए रहे। लूसीफर ठिन सच्चा नैतिक स्वाधीनता रहे। उके बहुत सुंदर बनाल जाए रहे, मगर उकर घमंड लगिन स्वर्ग में युद्ध होलक और उके धरती में नीचे फेंकल गेलक। सोमवार के पाठ में जब पतन और जल प्रलय, परमेश्वर प्रकृति में भी नियम रखे हैं। उसमें गुरुत्वाकर्षण शक्ति है के जे के न्यूटन वैज्ञानिक आविष्कार के रहे। इस सिद्धांत लेखे नैतिक नियम भी है। प्रेम के स्वतंत्रता केर लगिन लूसीफर के स्वर्ग में पतन होलक और ओहे धरती में मनवा मन के पतन के कारण भी पतन के मूल कारण भी होलक। परमेश्वर उत्पत्ति 2:16-17 में आदम के आदेश दे रहे कि बारी के बीच में जे गाछ आहे, उके नी खाबे, नी छुबे, नहीं तो मोर जाबे। मगर तो शैतान मनवा जाति के ठके और पाप में गिरे के लगिन सफल हो गेला। उत्पत्ति 3:1-17 में देखिल, हवा वो वर्जित फल के खलक और आदम के हूँ देलक और ओहो खलक। ई लेखन ईश्वर के देवल आज्ञा तोड़ के हमार आदि माता पिता पाप करलाए। सेकर नतीजा आज हमरे भोगथी। इस सब चुने के स्वाधीनता लगिन होलक। पतन के बादे बहुत से चीज खराब से खराब होते गेलक। उत्पत्ति 6:5 में ईश्वर कहत हैं, मनुष्य के बुराई धरती में बढ़ जा है। उ मनक मन में जे कोनो आवेला, सो बुरा ही होएला। उ मनक सोच जैसे बुरा, काम भी ओहे लेखे बुरा कराए कराए ना। धरती में बुराई इतना बढ़ गेलक कि ईश्वर धरती के सब प्राणी के नष्ट कर के दूसरी रचना के बारे चिंता कराए ना। सेकर से नूह के समय में जल प्रलय कर के धरती के सब जीव जंतु के नष्ट कर दिलें। मानवा जाति सब खान ईश्वर ठिन चुनौती पेश कराए ना। उके उत्पत्ति 11:1 से 9 में देखिल, उमन अपन ढंग से सोचे चले लगलाए और मीनार बनाए बनाए के ईश्वर के बातचीत होवे। सेकर से ईश्वर उमन के भाषा के गड़बड़ कर कर के एकता के तोड़लक और गोटा दुनिया में छितरा देलक। ई हेके आज हमार बेबीलोन बारे जानिला, कारण कि उमन ईश्वर के छोड़ के सोना चांदी के देवता मन के स्तुति करलें। ई लेखे उमन स्वर्ग और पृथ्वी के शासनकर्ता के विरुद्ध पाप कराए ना। मंगलवार। केर पाठ, अब्राहम केर बुलाहट। जल प्रलय केर बाद सेम वंशावली केर 10वां पीढ़ी में अब्राहम केर आवे के हमरे देखिल। अब्राहम परमेश्वर के विश्वासी, साथ चले और आज्ञा माने वाला व्यक्ति रहे। सेकर लगिन ईश्वर अब्राहम के उत्पत्ति 12:1-3 में अपन जाति भाई और देश के छोड़ के निकल आओ और जे देश दिखाबो, वहां जाके रह कहना। अब्राहम के बोला के परमेश्वर के चार उद्देश्य हो सकेला। एक, हमार लगिन भविष्य में एक अनंत राज देवे के बटे इशारा। दूसरा, परमेश्वर राज और उकर चरित्र के प्रचार प्रसार करे। तीसरा, ईश्वर अपन लगिन एक विश्वास जाति के स्थापना के ओर संकेत करेना। चौथा, परमेश्वर लगिन विश्वासी रहे और आज्ञा माने से अवेक वाला पीढ़ी लगिन परमेश्वर के आशीष लाने। इस सब आशीष के पौलुस गलाती 3:7-9 में गलाती मल्ली में अधर्म से निपटे के कोशिश के देखिला। पौलुस वचन में कहे ना, विश्वास करे वाला अब्राहम के संतान है कहें। परमेश्वर दूसरे जाति के विश्वास से धर्मी ठहराई। ई के आगे से अब्राहम के सुसमाचार सुनाए रहे कि सब जाति तोर से आशीष पावें। सेकर से जे विश्वास करे वाला है कहें, अब्राहम के संगे आशीष पावे ना। उत्पत्ति के बाकी भाग में अब्राहम वंशाज मन मनक वर्णन देखिल। एक के बाद एक बेकार बीच, एक के बाद एक गड़बड़ी परिवार के उदय, लेकिन तो परमेश्वर अपन अनंत प्रतिज्ञा के पूरा करेना मूसा के बुलाहट से। अज्ञानता, भूल और सच ज्ञान के कमी के दुनिया से अपन आदमी अब्राहम वंशीमन के मिसर से निकलाल, सच के ज्ञान के बनाए बनाए रखे के लगिन मांग कर लाए और भी परमेश्वर उद्धार के योजना का ज्ञान संगे वो ज्ञान के शेष संसार में फैले के लगिन उमन के बड़े जिम्मेदार दिलाए। का हमरे आज शेष कलिसिया के हिसाब से ये गुरु दायित्व के बुलाहट के स्वीकार करब? तो बुधवार के पाठ में देखा, सिनाई में वाचा के बारे देखा। इसराइली मान जे उ जमाना में रहा है, बहुत कुछ अनुभव कर लें। कैसे मिसार में चौखट के लहू, लाल सागर के सूखा पार होए, मिस्री पहिलौटा और सिपाही मनक सागर में मरे। इस सब घटना से अगर इसराइली मन शिक्षा नहीं लेबाए, तो ईश्वर उ मन के उचित न्याय करबाए। सेकर से यहोवा निर्गमन 19:4 में कहे ना, तोहरे देखला कि मैं मिस्री मन से का का करलो और तोहरे के उकाव चिड़िया के डेना ऊपरे बैठाए के अपन पसे ले अनलो। मूसा उ मन के व्यवस्था विवरण 4:34 में कहे ना, यहोवा डांडा बांध के परीक्षा, चिन्ह, चमत्कार, युद्ध, ताकतवर ताकतवर हाथ, भुजा बढ़ाए के ऐसे न भयानक तोहार देखते परमेश्वर करलक। ईश्वर इसराइली मन के मिसर से का लगिन निकलालक, से के निर्गमन 19:4-5, 8 में पविला। ईश्वर अब्राहम, इसहाक, याकूब के वंश से वाचा बांधेन और निर्गमन 19:5 में कहेन, सब आदमी मन से तोर से ही मोर। अपना धन ठहरबें। सारे पृथ्वी मोर है। कितना बड़का प्रतिज्ञा ईश्वर के उमन लगिन रहे। जजक के राइज के हिसाब में ई सच दुनिया में फैल गेलक। ईश्वर उमन के वाचा के कुछ शर्त भी देलन। जैसे 10 आज्ञा, निर्गमन 20 में हमरे पाविला। इकर बदले बाद में मूसा नया वेदी में चढ़ाव के लहू छिड़कैन और वाचा किताब ले के पढ़ के सुनालन। निर्गमन 26 के 7 में पाविला। आदमी मन सुन के करार करें, हमरे मनब। जब मूसा आदमी मन के व्यवस्था के आज्ञा सुनाई चुकलें, उ बछड़ा और बकरा लहू लेगेन और कहेन, ई उ वाचा के लहू है के जेकर आज्ञा परमेश्वर तोहार लगिन दई है। इब्रानी 9 उकर 19 से 20 में हमारे देखिला। हमार लगिन सवाल कि लहू का माने का है के और ई हमार लगिन इतना महत्वपूर्ण का लगिन है के? थोड़ा सा विचार करब। 5 गुरुवार के पाठ, धर्म त्याग और दंड। परमेश्वर हमेशा अपन चुनल इसराइली मन के अपन संगे चले और रहे के लगिन प्यार से अगुवाई करे चाहत रहे। निर्गमन 19:4 से 5 में देखी लिखे, तोहरे मोर निज प्रजा और संपत्ति होबा। इसराइली बार बार करार करायना कि परमेश्वर जे आदेश, नियम और आज्ञा देबाए, ओके सब के मना। उमन के करार के निर्गमन 19:8 में, निर्गमन 19:3 में और निर्गमन 24:7 में हमरे देखिल। उमन का काम और कहेक में कितना फर्क आहे। उमन स्वतंत्रता ढंग से प्रभु के वाचा में प्रवेश कर रहे। उमन अपन सौदा और समझौता के आखिरी तक कायम रखे नी पराए ना। उमन के अपन बात में दृढ़ और स्थिर रहे रहे। सेकर से परमेश्वर के वचन मत्ती 7 के 24 से 27 में कहेला, तोहरे चट्टान अर्थात यीशु मसीह में घर बनावा तो तोहरे दृढ़ और स्थिर रहे परबा। परमेश्वर इसराइली छुआ मन के आज्ञा पालन लगिन बार बार न्योता देवेन। सके हमरे यूहन्ना 14:15, याकूब 2 के 20, रोमी 6:11 से 12 में देखी। हमरे हूँ ई न्योता के आज स्वीकार करा थी कि नहीं, थोड़ा आत्म मंथन करब। बहुत दुख के बात की सीनै पर्वत ठीन से ही उमान अविश्वास और धर्म त्याग शुरू कर उमन के धर्म त्याग शुरू हो जाए रहे। निर्गमन 32:1 से 6 में उके पाविला। उमनक अविश्वास तथा ढीठ लगिन वाचा करल देश में ईश्वर उमन के जल्दी नी लेगलक, जंगल में भटकल। गिनती के अनुसार 20 वर्ष से ऊपर जितना मिस्र से निकल रहे हैं, केवल पुरुष संख्या 6,03,550 रहे। सबके जंगल में मोराय देलक, सिर्फ कलेब और यहोशू के छोड़ के। ये दुयो ईश्वर में विश्वास और भरोसा कर रहे हैं। नया पीढ़ी 40 वर्ष तक अपन माय बाप के अपराध लगिन जंगल में दंड भोगलें। गिनती 14:28 से 35 में के हमरे पावा। परमेश्वर अपन कहल वचन के हमेशा दृढ़ता से पालन करे ना। आज हमरे के अपन। पुरखा मन से बहुत कुछ शिक्षा सीखे आहे। इसराइली मन के मिस्र से कैसे कनान ले जे के वादा कर रहे, ओहे लेखे हमें हमरे के हूँ अनंत राज लेके केर वादा कर हैं। का हमरे आज ईश्वर के लगिन विश्वास, वफादार और आज्ञा माने वाला अहितो, ताकि हमार दशा भी हमार पुरखा मन लेखे ना हो? ये छोटा सा वचन में परमेश्वर के आशीष हो। आमीन। चलो, छोटा सा प्रार्थना करो। हे महान दीन दयालु प्रेमी प्रभु, तो के धन्यवाद देविले प्रभु, आज ई सुंदर वचन लगिन कि तो हमार पुरखा मन से हमरे के बहुत कुछ सीखे के लगिन सुजोग और मौका देहिस कि प्रभु, उमन लेखे हमरे ढीठ नहीं हो और जे प्रभु तो देश मन के देवे के लगिन करार कर इसमें पहुंचे के नहीं पड़ले से। लेकिन आज भी प्रभु तो हमार लगिन वो अनंत राज में जगह देवे के लगिन, लेगे के लगिन करार कहरिस, वादा कहरिस। ई चीज के हमरे नहीं भूलब और जितना भाई मान मन सुनत है, उमन के भी प्रभु पवित्र आत्मा के द्वारा अगुवाई मदद कर कि प्रभु, ये गुड़ बात, रहस्य और योजना के हमरे जान सकब, सीख सकब और वो कारण अनुसार चले कर बोले वाला बन सकी और दूसरे के भी प्रभु तो राइज लगिन तैयार करने वाला और उधार कार्य के लगिन मार्ग देखा के वाला हो सकेला। ये छोटी सी प्रार्थना तर के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र और पराक्रम नाम से मांगेला, सुन और ग्रहण कर। आमीन।